बिरयालो में हिंदू बिरादरी पारां झूलेलाल जो चालीहो मज़हबी जोश ऐं जज़्बे सां मल्हायो वियो। झूलेलाल मंदिर खां सिंधू दरिया मां निकिरंदड़ अपुलवा ताईं ख़ुशीअ में रैली कढी वई। शहर जे मुख़्तलिफ़ हंधनि ते हिंदू नौजवाननि जूं मज़हबी गीतनि ते झुमरियूं, नौजवान दुल्हन ते रक़्स कंदा अपुलवा ताईं पहुता, जिते सनतन मज़हबी रस्मूं अदा कयूं ऐं भॻतनि झूलेलाल जा पंजड़ा ॻाया। जंहिंखां बाद गुल, ज्योतियूं, कुनड़ियूं ऐं झूलेलाल जो ॿाराणो अपुलवा में परवान कया विया।